नमस्कार साथियों, ई गलवतिया चैनलवा में तोहनी सबके स्वागत हको। आज वाला ई गलवतिया में तीन गो ठग कैसे एगो ब्राह्मण के बुड़बक बना के ठग लेवेत गेलथिन है। तो चला सुनल जाए ई मजेदार गलवात के। बहुत समय पहले एगो गांव में एगो ब्राह्मण रह हलथिन। वो बहुत ही विनम्र और भगवान पर विश्वास करे वाला भी हलथिन और वो धर्म कर्म वाला भी हलथिन। एक दिन उनकर माना में अइले कि ऊ अपन पूर्वज के शांति के लिए और देवी देवतवन के कृपा के लिए ऊ एगो यज्ञ करे ले सोच रहलथिन और फिर ऊ यज्ञ करे के पूरा तैयारी कर लेलथिन। काठ, कुसा, घी, दूध, दही, फूल, पत्तर ऊ सब कुछ जुगाड़ कर लेलथिन। लेकिन एक चीज बाकी रह गेले हल, ऊ हले जगवा के खातिर एगो बकरा। और फिर ब्राह्मणवा एतवारा के हटिया से एगो सुंदर उज्जर और मोट घोट एगो बकरा किनलथिन। बकड़वा इतना सुंदर हले देखे में कि ऊ ब्राह्मणवा ओकरा खातिर एगो घंटी किन देलथिन हल और ओकर गर्दनिया में बांध देलथिन और ऊ घंटिया के टुनटुन के अवजिया उनका बहुत अच्छा लग रहा हल। और फिर ब्राह्मण जी ऊ बकड़वा के अपन कंधवा पर रखलथिन और खुशी मन से अपन गामा देने चल पड़लथिन। ऊ माना में खुश होके खूब नितरते नितरते सोचते सोचते जा रहलथिन कि अब तो हमर यज्ञ पूरा होते और देवी देवता सब खुश हो जिथिन। ऐसा ही चलते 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 कुछ दूर पहुंचलथिन। इधर रस्तावा के झड़िया में तीन गो ठग बैठल रहे। वो सब बहुत चलाक और स्वार्थी हले। वो सब देखलकै कि ब्राह्मण जी अपन कंधवा पर कुछ ले जा रहल थुन। तो पहलौका ठगवा कहलकै, ए मर्दे उधर देखी, वो ब्राह्मण जी तो एगो बकरा ले जा रहल थुन और बकड़वा तो बेस मोटा ताजा हो मर्दे। तब दूसरका कहलकै, अगर वो बकड़वा हमने के हाथा लग जाए तो आज तो पूरा एकदम पिकनिक हो जीतो। तखने तीसरका ठगवा कहलकै, हमनी सब सोझे जाके ब्राह्मण जी से बकड़वा छीन लेहिए तो ऊ तो चिल्ला लगत हो। ऐसे उल्टा पलटा काम करे से नहीं होतो, सब गड़बड़ा जीतो। तो कुछ बुद्धि लगाओ, कोई चालाकी से उ बकड़वा के हथियावल जाए। और फिर तीनों अपने में एगो प्लान बनीलके कि हमनी तीनों एक एक कोस के दूर पर खड़ा रह जाओ और पारी पारी से उ ब्राह्मण जी के धोखा देबो। और इधर ब्राह्मण जी मने मने मंत्र गुनगुनैते जा रहलथिन हल। पहलौका ठगवा आगे जाके हाथा जोड़ के कहलकै, प्रणाम ब्राह्मण जी। ब्राह्मण जी कहलथिन, खुशी रहो बउआ, खुशी रहो। तब फिर ठगवा कह लगले, अरे ब्राह्मण देवता, ई कैसन बात है, तू तो बहुत बड़ा विद्वान हको, तो फिर ई अपवित्र कुतवा के कंधवा पर काहे ले उठेले हको? ब्राह्मण जी चौंक गेलथिन। कुतवा? नहीं नहीं, ई तो कुतवा नहीं है, ई तो जग करे खातिर हम बकरा ले जा रहलियो है। तखने ठगवा बड़ी होशियारी से हंसते हंसते कहलकै, तोहरा जैसन ब्राह्मण से ऐसन भूल, राम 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 राम, हमरा तो ये सब पता नहीं हलो, जैसन तोहर इच्छा। और इतना कह के वो आगे निकल गए। इधर ब्राह्मण जी चिंता में पड़ गए थे। ई अदमिया बकड़वा के कुत्ता काहे कह रहल है? फिर अपने आप के समझावे लगल थे, नहीं नहीं नहीं, ई बकड़वे है, कुतवा नहीं है। और फिर आगे बढ़ गए थे। कुछ दूर गेला के बाद में दूसर का ठगवा आके कहलकै, प्रणाम ब्राह्मण जी, खुश रहो बउआ, खुश रहो। अरे ब्राह्मण जी, ई कैसन बुड़वकैया काम कर रहलो है, कोई कुतवा के अपन कंधवा पर रखो है कि? तोहरा जैसन विद्वान के तो ई शोभा नहीं दे है। और इतना कह के उ ठगवा आगे निकल गए। अब ब्राह्मण जी के माना डोलो लगले। उ की कहलथिन कि बकड़वा के नीचे उतार के ओकरा ध्यान से देखो लगलथिन। मथवा, सिंघिया, उछिया सब कुछ तो बकड़वे जैसन है। तब फिर ई आदमी कुत्ता काहे कह रहल है एकरा? तैयो उनकर माना में एगो सक्का आइए गेले हन। उ सोचो लगलथिन, कहीं हमर आँखिया। गलत तो नहीं देख रहले है, कहीं हमरा भ्रम तो नहीं हो गले। और फेन वो मथवा झटका के बोललकै, नहीं नहीं नहीं, ई बकड़वे है, अदमियन जे कुछ बोले, अब हम केकरो विश्वास नहीं करबै। और इतना कह के फेन ओकरा कंधवा पर रख के आगे चलो लगलथिन। चलते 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 कुछ दूर आगे चले के बाद में तीसरका ठगवा सामने और झूठ मूठ के चेहा के बोललकै, अरे रे ई की ब्राह्मण देवता, तू अपवित्र कुतवा के कंधवा पर कहाँ ले जा रहलो है? तू की यज्ञ के भ्रष्ट करल चाहो हो? और इतना कह के वो आगे बढ़ गए। अब तो ब्राह्मण जी के दिमागवा आउट हो गए। तीन तीन गो आदमी एक बतिया कह रहा है कि ये सच में बकरा है न कुत्ता है, कुछ समझ में नहीं आ रहा है। और फिर बकड़वा के नीचे रख के बार बार देखो लगलथिन, लेकिन उनकर माना में इतना शक्के पैदा हो गए कि वो डर गेलथिन और सोचो लगलथिन, कहीं ई बकड़वा में कोई आत्मा उत्मा तो नहीं ढूक गेलो है। कखनो ई बकरा नजर आवो है, कखनो कुत्ता नजर आवो है। अगर ये सच में कुतवा है तब तो हम अपवित्र हो गेलिए। ब्राह्मण जी इतना डरा गेलथिन कि ऊ बकड़वा के ओजे पर छोड़ देलथिन और फिर लपक के गेलथिन एगो तलौआ में जाके नहा लेलथिन और अपने आप के शुद्ध कर लेलथिन और फिर मुँहा लटका के अपन घर के रास्ता पकड़ लेलथिन। इधर तीनों ठगवन नुकाल हल। जखनिए ब्राह्मण जी वहां से गेलथिन, ओखनी सब हंसते हंसते बाहर निकलले। पहलौका ठगवा कहलकै, देखनी ने हमर बुधिया ब्राह्मण जी के दिमगवे हिला देलकै। तब दूसरका कहलकै, अब ये बकरा तो हमन ही के हो गलो है। तो तीसरका कहलकै कि चल आज के दिन पिकनिक मनावल जाए। और फिर ओखनी तीनों ठगवन उ बकड़वा के लेके चल जाइत गले। अब पूरा धूमधाम से पिकनिक मनेलकै। इधर ब्राह्मण जी अपन घर पहुंच के बहुत सोचलथिन कि हम तो बकरा ही किनलिए, तो फिर कुत्ता कैसे हो गए। और जब उनकर दिमगवा में अइले कि हम ठका गेलिए, तब वो बहुत दुखी और शर्मिंदा होलथिन। वो सोचो लगलथिन कि बदमसवन के बतिया में आके हम अपन अखिया पर विश्वास नहीं के लिए और हम अपन विश्वास के बेजती के लिए। और अंत में ब्राह्मण जी सारा जीवन पछतैते रहलथिन। साथियों, सही आदमी के बुद्धि भी बार बार बदमसवन के झूठ सुन के डगमगा सको है। एहे लिए सब बतिया पर दूसरा के विश्वास नहीं करे के चाहिए, अपन विवेक पर भरोसा रखे के चाहिए। तो साथियों, आशा है कि ई गलवतिया तोहनी के बहुत अच्छा लगलो हो। तो सुनते रहा गलवात, गांव के बोली, दिल के बात। धन्यवाद। बिहार के आंचलिक भाषा में यह कहानी अगर आपको अच्छी लगी हो तो इस चैनल को सब्सक्राइब करें और दोस्तों के साथ शेयर करें और अगली कहानी के लिए इंतजार करें। धन्यवाद।